आवैगा बेटा, जब दुद्धू आवैगा जीजी। आ गया ना? के कर रहे हो? हाँ, खाली नुए लाड लड़ाए जाइयो। क्या हो गया? तड़क्यां का रोण लाग रहा बेचारा। नमस्ते। चाची, नमस्ते। नमस्ते। नू कह चीज दवा ल्या, पापा चीज दवा के लेके आवैगा आके। फिर क्या हो गया, तू दे नहीं रुपये? मैं दूँ तो दे ना दूँ, फिर बाहर अच्छा लग गया, मैं लिख लूँ। कोई नहीं, दिया होगा। ले रे, इसने 10 रुपये तू दुआ लिए और तू भी लिए, ठीक है? जा, जा भाई के ले। इब नू बताओ आप, 10 रुपये उत्तम तै दे दो और 10 उस तै दिए हैं और 10 उस तै दिए हैं। फिर क्या हो गया दीदी तू? तो फिर अपना उत्तम तो छोटा है, वो तो बड़ा है, समझदार है। तो क्या हो गया, इतना बड़ा वो भी ना होया है। अर 10 रुपये तो थे, दे दिए। चल, या बात तो छोड़, ऊका बाप आवे है, कदे वो 1000, 2000, कदे उसकी माँ आ जा, वा चीनी, चाय पत्ती, चून, सब किमे ले जाए, कोई बात है? ये पागल बात ना करया कर, कमाणिया मैं हूँ, मैं देख लूँगा के करना के नहीं। मेरा भाई बीमार है, उसके हालात खराब है, ठीक है ना, कोई किसी का ना होवे। तो औरत भी कमा सके है, थोड़ा बहुत कुछ तो कर सके, हाथ पाई ला सके, घर माँ का काम ये करवा देवे। तेरा काम है ना रोटी पानी का है, वो देख्या कर, ये चीज मैं देखूंगा, समझ गई? कहनी ए बेकार है आप तो। कहनी ए बेकार है। बस मुंह उठा के चाल पड़ा, सब किमे लुटा देगा, बैठेगा फिर आराम ते। खा ले, अच्छी बनी है। मैं एक बार बाजार में जाके आऊँ, के खुआऊँ इसने? खीर बनाई थी थोड़ी सी, दे थी। तो ये बालक बैठा है, इसने दे देंदी। थोड़ी सी तो बनाई थी। अरे तो क्या हो गया, थोड़ी बनाई, थोड़ी दे देंदी। वो बालक देखता अच्छा लगे है। ले आऊँ सूं। बेरा नी किसा दिमाग इसका, बालकां में भेदभाव ना करेगा। ले, खा ले। जाऊँ मैं। ठीक है। छोड़, इन्हें और झूठी करेगा। म्हारे घर में मत आया कर, कलेश करवावे है। ई की कहन लखाई जाएगा, ई के और पेट में दर्द करेगा। लिकड़ जा आड़े तै। मुंह उठा ठा के सारा कुणबा। ले बेटा। किमे खाण का बना द्यूं के आप खातर? तो दवाई भी लोगे, किमे तो खा लो। भूख कोनी लाग रही। भूख तो कोनी लाग रही, पर जबरदस्ती खाणा पड़ेगा। नू ठीक किस तरह होगे फिर? अच्छा, दलिया बना द्यूं हूँ। देख ले, जो खाओ बना लो तुम। देखणा के हो था जी, दलिया ही पड़्या है घर ने तो, बना द्यूं? ठीक है, बना लो। छोरा कड़े गया? वो तो बाहर जा रहा है। राम राम देवर, आजा बैठ। राम भाई। बैठा रह बेटा। कोनी आराम? बस भाई साहब, खास कोनी। तो दवाई ना ले? यार, तो दवाई भाई बच रही है 2-4 दिन की और। बच रही है, पिछले हफ्ते भी न्यू कहा था, लियाए, लियाए, तो खत्म होगी वो तो। भाई कौन था पिछले हफ्ते की, लेकिन बच रही है दवाई। ठीक, बता दूंगा खत्म होगी। ना देवर, झूठ बोलना है। दवाई डॉक्टर 10 दिन की दे और लोभ में उनने महीने चलावे हैं, फिर नू बता नू क्यूकर ठीक होंगे। भाई, के कहे भाभी? पागल है तू। पागल नहीं, नू ठीक ना होगा भाई तू। मारा हो जाएगा किमे बात कोनी भाई। मैं भी देखूं आराम क्यों नहीं हो रहा। मेरे घूमण फिरण की भी हिम्मत ना रहती अब तो। तो भाभी, भाई नहीं आ सकता, आप आ जाया करो मेरे धोरे, कह दो रुपये जरूरत सै। जाणे कोनी उसके स्वभाव ने, क्यूकर आ जाऊं ना। मैं तो आ गया बस देखण खातर। कलेश मचे। मैं तो मखा चल मिल के तो आऊँ एक बार। कोई ना, इब दवाई है? हाँ, 2 दिन की और रह रही। लो, एक मेरे रुपये है, और लियो ये दवाई। रहने दे भाई, आ जाएंगे, चल। रुक जा भाई, ले, ले ले, ले भाभी। और टाइम तै दवाई ले ले, रुपये मैं अपना आप देख लूँगा, ठीक है? कोई ना देवर, तेरा भाई ठीक हो जाएगा, काम धंधा लाग जाएगा ना, तो सारे उल्टे दे देंगे। कोई बात कोनी, मन्ने तो थोड़ा जरूरी काम है, और आप चले जाइयो भाई के लिए। ठीक सै। ध्यान रखिए भाई। ना, मैं जरूरी काम है। ठीक सै। क्या तर ले उसे रुपये? हट जा दवाई, आ जा, 2 दिन पाछे आ जा दवाई की। अर वे 2 दिन की दवाई बच रही है ना, आज में काल में ले लियो, काल जाके दवाई ल्यावांगे फिर। ठीक सै, ले आवांगे दवाई, तू जाके बना बनू ले खाण का। छोरा कड़ै है? वो तो भीतर नै है। के करै है? ले, आए गए। अर पैसा की सोच ना राख्या करो, कोई बड्डी बात कोनी। काम करोगे ना तो उल्टे दे द्यांगे, और ना दिए जांगे तो भी कोई दिक्कत कोन्या, थारा भाई ही तो है। शर्म तो आवे है, ना दिए जांगे, तन्ने तो कह दिए 1 मिनट में। शर्म की के बात थी जी? मन ना दुख की घड़ी है, किसे आगे दुख की हो तो सुख की हो घड़ी। तो भी भूखे सो जावां, भूखे रह ल्यां, पर बिना दवाई पाणी क्यूकर काम चालै, नू बताओ बीमारी में। ठीक सै। कित हांडे जा रहे? पूरे। पढ़े क्यों ना बैठ के ना? कोई बात ना, पढ़ाई तो करे है। पढ़ा करा नू हांडा जा, गट्टे बढ़ांदा, फोन करूँ, उनका तो पाव हाथ दिया ना। फिर के हो गया तो? ठीक सै, खेले जा है उसकी गैल्यां। खेले जा है, उसका बेरा नहीं चाची का, हाँ, मखाना। कोई बात ना हर्ष, ना जाया कर बेटा इतना, ठीक सै? अपने घर में रह लिया कर। और पढ़ ले, नीचे नाड़े के बैठ गया, पेपर भी आ रहे हैं। दलिया बनाऊंगी तेरे पापा खातर, खाओगा? खा लूंगा। ठीक सै, तो जा पढ़ ले। ठीक सै, बना दूंगी। कुलदीप, आ जा। ठीक सै के? बस ठीक है, हाँ। दवाई ली थी? दवाई तो वहाँ पे ला। अच्छा, बहू कित गई? दलिया बनाने ला रही थी, दलिया लेके आवे। ठीक बेटा, अर देख नू कहूँ, अस्पताल में जाइए और दवाई लेके आइए, और नू काम कोनी चलेगा। हैं? ले आऊंगा मैं आज। हाँ, के बात बेटा, तेरी आँखां में पाणी किस तरियां? माँ, तू भी म्हारे गैल क्यों दुखी हो रही है? तू थोड़ा रह सकै किसे धोरै। होगी किमे कह तन्नै, बढ़िया खावै, आराम तै रहवै। म्हारे गैल सूखी टूक खावै तू खामखा। बेटा, देख, अक्षय तो ठीक सै, उसकी बहू ए तो इसी है, हैं? रही सूखे टुक्यां की बात, मन्नै सुख चाहिए, मैं सूखी रोटी खा लूंगी, लेकिन कलेश नहीं चाहिए मन्नै। अर जा के आऊँ हूँ घर नै, तो देख, पोता की मारी जाऊँ हूँ, अक्षय की मारी जाऊँ हूँ। कोई बात ना, दो बात सुणा दे हैं तो मैं के माड़ी हूँ सूं। कितने दिन खाओगी माँ नू सूखे टूक? बेटा देख, थम मेरे बालक सो, थारे गैल रह लूंगी। सूखी रोटी है तो के बात होगी? मेरा जी दुखावै ना माँ, हमारी तो मजबूरी है, तेरी मजबूरी थोड़ी है कोई। जी दुखी ना करे, ठीक सै, जल्दी ठीक हो जा बस। मन्नै और किमे कोनी चाहिए, मेरे बालक राजी रहो, या ही सोचूं मैं तो। अर मेरा तो मोह है थारे में, क्यों ना आऊं भाई थारे धोरै, हैं? मिलण आ जाया कर माँ बस, उड़ै रह तू, मैं तो देख्या कोनी जांदा। मेरी चिंता ना करे, मैं थारे में रह के खुश रहूँ हूँ। समझा कर इस बात नै, कलेश में कोनी रह्या जा भाई, तन्नै बेरा है उसकी बहू किसी है, छोटी छोटी बातां पर सुणा दे है। तो उड़ै रहेगी जब तो आदत पड़ेगी माँ उसनै भी, तो उड़ै रह जाएगी, उसनै क्या आदत पड़ेगी, नू बता, भूल जाएगी वा जमा। किमे बात कोनी। और उसकी, अपने उसनै आप खुद की भी तो माँ बुला रखी है। बेटा, बुलाण दे, माँ सै उसकी तो, मैं तो फिर भी सासू ए बाजूंगी। ठीक सै माँ, तू के मानना है? हाँ, दवाई ले लिए, हैं? ले जाओ। लो। के बात? रो क्यों रहे हो? कित रो रहा हूँ? वो तो नू है, मक्खी सी बड़ गई थी मैं एकदम। दोनों ही आँख्यां में? ना, इसमें, इसमें कड़ै है, इसमें कोनी, इसमें बड़ गई थी। ठीक सै। लो। के कह थी माँ? के कह थी माँ? माँ तो बस दवाई ले लिए भाई। तानिया, कित बड़ रही सै? बेबे राम राम। राम राम बेबे, बोल। बोलूं तो के थी, न्यू कहूँ थोड़ा सा घी दे देना, एक रोटी का चूरमा बना दूंगी उस छोरे ने। बता, तन्ने कती शर्म कोनी आती के? ए, वो मिठाई की जिद करण लाग रहा है। अरे ऊका तो बेरा ना के के खाण ने जी करेगा, के सब किमे आड़े ते देऊंगी तन्ने काढ़ के मैं? हाय, मैं कती इसा के लेगी, थोड़ा सा घी खातर आई हूँ। तन्ने बेरा घी कितना भाव हो रहा है? 1000 रुपया किलो हो रहा है। ए, मन्ने सबके भाव का बेरा है। इब्बे तो इसा माड़ा टेम आया है, पहला तो थारे घी ए कोनी, तू लत्ते तो इसे चीकणे चीकणे पहरण लाग रही है। मौसी। तेरा टूमा का न्याय कोनी, किते काना मार, किते ये अच्छे अच्छे बढ़िया पहर रही है, मौसी, तू मांग मांग के ना तो ये टूम असली, अर लत्ते ये मेरी बेबे बेच दे है, फिर क्या हो गया पहर लियूं तो। माँ, आदत पड़ रही है मांगण खाण की। छोरे ने भी अड़े भेज दे हैं, बालक के सहारे उसने भी चीज मिलती रहे, जी से आ रहे हैं, ले जब कटोरा ठाया भाजे आवे हैं। आए, तेरी नीत में तो खोट नहीं सै। मौसी, किसी बात करो हो? और तान्या, दूसरा के घर में थोड़ी आई हूँ, यो भी तो म्हारा ही घर है। तो फिर जरूरी है के रोज रोज मांगणा? तू चली जा, दिहाड़ी मजदूरी तू कर ले। कद के लेण आगी, नू बता पहले। ए, मेरी बात सुन। ए, अपने घर में आग लगा, म्हारे घर तै ले लेके ना, तू मेरी बेटी का घर उजाड़ेगी। मौसी, दो चम्मच घी की घाल दोगे तो के उसमें घर उजड़ जाएगा? 1000 रुपये किलो हो रहा है। मन्ने भी बेरा है। तो दो चम्मच न्यू देख ले, कै का गया? 100 रुपया का, 100 रुपये ऊं ना बनते। मौसी, पहली बात तो तेरा इतना हक ना बनता कि तू अपने बेटी के घर में इतना बोले, ठीक सै? तो तेरा हक बन गया अड़ै मांगण का। मेरा जमाई मन्ने छोड़ के जा रहा है, मेरी बेटी का धोरै, ऊं ना आ रही। तो इसतै सही शिक्षा देण ताई छोड़ के गया होगा, ये उल्टे काम सिखाण ताई ना। ये उल्टे काम, मेरी मम्मी तै घणी मत बोले, ठीक सै? मांगण तू आ रही है अड़ै। तान्या, जै घी ना घालना ना, तो आराम तै नाट जा। इतनी फालतू बोलने की जरूरत ना है। वो इका बेटा भी आया था, ले जब बे तेरा जमाई, जब बे 10 रुपये, 10 रुपये की बेटा, तन्ने ना बेरा, ना तन्ने कुछ बात की बेरा। हाँ। मन्ने बेरा है सारी बातां की। या मौसी सिखाओगी तेरे तै सारी बात, तन्ने ना बेरा क्यां का भी। मैं मेरी बेटी का घर ना उजाड़ना, मन्ने बसावणा है, ठीक सै ना? कोई परमिशन दई है ना, न्यू आई हूँ मैं। घी, चून, 10 रुपये, कपड़े, के कहवै थी परसूं, एक सूट पड़वा दे मौसी, है ना? हाँ भर ली थी ना। मौसी, इब घी भी दिवा दूँ तन्ने। मैं तो हंसी मजाक करूँ थी, उस बात ने भी इतना सीरियस ले गए के थम? ए बेटी, सूट मेरे धोरै है, तू आ जाइए, पड़वा दूंगी। बाकी न्यू है अक मेरा जमाई इतना खर्चा भेजे है जो इसका ये गुजारा हो, फिर तू भी इसने तंग करेगी ना, तो बढ़िया बात कोई नहीं। मौसी, मैं तो कित्ते ना तंग करती, बस वो छोरा जिद कर रहा था तो आ गई। के करूँ, माँ रहगी ना, माँ की ममता ना मानती। फिर इब चली जावेगी, नाटगी ना छोरी। आगे तै ना आप भी मत जाइए, जब तू आगी ना तो मैं फांसी खा के मरूंगी और इस घर का नाश हो जाएगा कती। तू के बोलण लाग रही है? पागल हो गई है के? मैं आगे तै आण की टाल कर दूंगी, कद्दे कोनी फटकूं। म्हारै आ भी मत जाइए जिंदगी में, पहले बता दिए, लिकड़ जाइए कटोरी लेके। मांगण खाण की माँ आदत पड़ रही सै। या अलाचार सै करड़ी। के कह सकां? तू आ, चल। तानिया। हाँ बाबू। आए, तन्ने थोड़ी बहुत शर्म नहीं आई? वा प्रिया दो चम्मच घी मांगण आई थी, के जुल्म हो जांदा? तड़के परसों होली है, के जुल्म हो जांदा? चौधरी, इतना क्यों पाट के आवे है? शर्म आवण नै, या के कोई थारे घर में भाजी नीची पड़ रही है? एक बात बताऊं? हाँ। तू आड़ै रुक रही है ना, म्हारा घर का नाश करवाई जाएगी। बाबू, माँ के बारे में किमे ना कह दिए, दो रोटी मिले सै, वे भी मिलनी बंद हो जाएगी। एक बात बता, माँ का के काम होया करे की? माँ क्यों, बेटी तो नहीं आ सकती माँ? आ सके है, लेकिन इसका बाट बढ़ाण लाग रही है। चौधरी, इतना कमल होता ना तो मैं ना आऊँ, अपने बहू बेटा के धोरै रह भाई। मैं सारी बात बैठक में सुनूंगा तेरी, जो जो बोड़ी है ना बोली है तू। ठीक कही सै, गलत कोना कही, बेटी का घर कौन लुटाण देगा? आपस में लेण देण भी होया करे बेटा, के जुल्म हो गया? त्योहार का दिन है जब आगी होगी वा। बाबू, एक आधी बार का होया करे, सारी बार का ठेका कोनी होता। तो थारे सै, कोई बेगानी कोनी। तेरे हाथ टूट रहे हैं, तन्ने इतनी मेर आवे है तो लियाया होता। घणी स्याणी ना बने। अच्छा। म्हारा घर का नाश करवाई जाएगी, देख लिया मैंने। हाँ, थारे घर का नाश मेरी माँ ही करवावेगी। और कौन करवाओगा? तो वो नाश हो रहा, तू कमा के खवा दे ना बाबू फिर उनने। मेरी बेटी का कमाया है। तो गरीब कमा के खवा दे। म्हारे घर में ना चून की बोरी कोनी गेर के जाता। तो बेटा, दो चम्मच घी में कंगाल हो जाता क्या अभी? 1000 रुपये किलो हो रहा सै बाबू घी, तन्ने बेरा भी सै। और सुन चौधरी, माँ है ना, बेटी ने समझाया करे, और तू इसने उल्टी बिंडी पढ़ावे है। अच्छा, मेरी छोरी का मिल चालै है, अक दो दो घरां का कुणबा नै पालैगी या। मेरा छोरा कमावै नै, तन्नै के टेंशन है? तेरा छोरा एक ब्याह के ल्या रह्या है, एक नै, वो उसनै ब्याह के ल्या रह्या है, उसका खर्चा पुगावैगा। अर तन्नै घणी मेर आवै है ना, भर दे उसका, मेरी छोरी का बेशक टाल मार। देख्या, कितने लपना ढाळ जबान चाल रही इसकी। अरे ये हाथ जोड़े, माफ कर दे मन्नै, तेरे गेल्यां कौन माथा मारै। तू जा ना, सुवाद ला। देख्या, न्यू ना जावै यो। क्यूकर हालात ठीक होंगे, किमे समझ में ना आती। और माँ, पापा के के हो रहा है? रोज अस्पताल में जाओ। किमे ना बेटा, किमे ना हो रहा। तेरा पापा तो नाटक कर रहा है। और तू इन बातां पे ध्यान ना दिया कर। ठीक। तू अपनी पढ़ाई पे ध्यान रख, ठीक है? ठीक। जा, पढ़ ले। के बताऊँ इस बालक नै और के कह दूँ इसका आगे। बैठ जा। हांड्या मत कर इतना। घर ले लिया कर। मैं न्यू कहूँ था, वो मिठाई लाया था ना, छोरे नै दे दे, लाके खा लेगा। ना चाचा, मेरा तो पेट भरया, मन्नै तो सब्जी पूरी अर जलेबी खा राखी है। सब्जी पूरी? कित आगी सब्जी पूरी? ना चाची, सब्जी पूरी तो मेरी मम्मी नै बणाई थी, अर जलेबी मेरा पापा लाया था। अर वो मटर पनीर की सब्जी थी। आप तो न्यू कहो थे अक इसका पापा बीमार हो रहा है। अरे वो बालक सै, इसनै के बेरा? ना चाची, मेरी मम्मी तै मन्नै बूझी थी, पापा बीमार है के? न्यू बोली के ना, तेरा पापा बीमार कोन्या, नाटक कर रहा है। देख ली उनकी करतूत। रुक जा, जा बेटा, खेल ले तू। बालक तो देख लिया कर। बालक के देख ले, तन्नै देख्या कोनी। तन्नै तो वे लूटैं सैं। हाँ। अच्छा भला सही पड़्या है वो, रपिये दे दे उननै, घी भावै है उननै कदे कदे तो। अरे बालक का बेरा पाटै के, के बेरा झूठ बोलता हो। तेरा विश्वास ना है ना, तो मन्नै एक कटोरी सब्जी ल्या के दे दे, नाट जाएंगे साफ। तू किसी बेहूदी बात करै, अपणे कमी है किसी चीज की? तेरा विश्वास ना हो जब बताई है, विश्वास हो जाएगा। मैं लेके भी दिखा दूंगा। तू ल्या के दिखा दे जा मन्नै। अगर उन्नै बणाई हुई ना तो दे भी देंगे, इसा कोन्या मेरा भाई। जा ल्या के दिखा दे मन्नै एक कटोरी सब्जी। फिर मान जाएगी? हाँ। आगे तै कलेश नहीं होणा चाहिए फिर। कोन्या करूँ। चल मेरे गेल तू भी। चल। के बात कुलदीप? हाँ भाई। दोस्ती में जमा ई भूल गया के? कुछ बताणा भी होवै? ना मैं छुट्टी आंदा, ना मन्नै तेरी हालत का बेरा पड़ता। के बताऊं भाई, हमनै तो किसे की मांगते शर्म आवै, तन्नै शुरू तै बेरा मेरा स्वभाव। यार, आपां दोस्त कोनी, भाई हां। भाई, मजबूरी में कोई किसे का भाई ना होंदा पवन। तो विश्वास तो कर भाई। जब माड़ा टेम आवै ना, तो अपने सगे भी मुंह फेर लें भाई। भाई, मैं तेरे गेल हूँ और हमेशा रहूँगा। डॉक्टर के दिखा के लाए? ना, दिखाया था, दवाई लिया भाई। बस, आज के बाद मैं ना जाऊँ उनके घर में कद्दे भी। और चाहे मन्नै कितना दिहाड़ी मजदूरी करनी पड़ो, ना इस घर में रहूँ, बहुत होगी। के बात होगी? उस छोरे नै मिठाई की कह दी, मिठाई तो कित तै ल्या दूँ? उनके घर नै घी लेण गई थी दो चम्मच, मखा चूरमा बणा दूंगी एक रोटी का। और इतनी बेइज्जती करके घर तै काढी है जिसकी कोई हद नहीं। भाभी, दिहाड़ी मजदूरी तू क्यों करै? तेरे थारे दुश्मन करै? मैं बैठा भाई। ना देवर, बस। ना, ना, भाभी। के सहारे कोनी रहवां। और कोई बात ना, थारी आसंग कोनी ना कमाण की, तो मेरे हाथ पा चालैं भतेरे, घर का भी करूँ हूँ, बाहर कर लूंगी। भाभी, मैं बैठा रे, मैं ले आऊंगा सब कुछ। जो मेरे घर में बनेगा ना, वो आड़ै होगा। मैं अपना आप कर लूंगा, ठीक है, जो भी करना, मैं जाऊंगा, मैं ठीक है। कुलदीप, तू ठीक नहीं होंदा, इतना खाट में तै नहीं उठेगा। अर भाभी, मैं यो ले आया, ठीक सै ना? भाई। कह दी ना। सुन मेरी बात, मैं मरा कोनी, सांस की बीमारी है मेरे। भाई, मैं बैठा हूँ ना, तू ठीक हो जाएगा जब दे दिए मेरा। इतना मैं बैठा हूँ, जो मेरे घर में बनेगा ना, वो आड़ै होगा, मैं ले आऊँ। अरे तो डट कोन जा थोड़ी देर, उसका आगे कहनी जरूरी है ना? क्या करूँ तो मैं न्यू बताऊँ, दोनों माँ बेटियां नै इतनी भली बुरी कही है मेरे की। और मैं क्यों जाऊँ मांगण नै, पर इस छोरे पै भी डट्या कोनी जांदा। यो समझता कोनी घर की हालत के है। बालक सै, उसनै के बेरा बेचारे नै। कोई ना, मैं जाऊंगा, मैं करूंगा दिहाड़ी। कित जाओगा? कित की दिहाड़ी करोगे? सै हिम्मत खाट में तै भी उठण की? उठना ही पड़ेगा, इतनी उम्र कोई जावां। बड्डी बात कोनी, शहरां में लुगाई सब काम करै है, मैं भी कर लूंगी, किमे कोनी बिगड़ै। ना। ना क्या होती? न्यू कद तक दिन काटांगे? अर मैं उसने क्यूकर समझाऊं, न्यू बताओ, छोटी छोटी चीजां की जिद कर ले वो। कोनी रह जाता मेरे पै न्यू। कोई ना, मैं देखूंगा किमे। जा इब तू, भीतर रो ना। कुलदीप भाई। पवन, तुम भी यार, के जरूरत थी भाई की? के जरूरत थी बता? यार, कोई देखा वो घर कोन्या तेरा? कोई पड़ोसी देखा के थूकेगा यार? देखण दे पड़ोसी ने। बेरा के पवन भाई, अगर मैं भूखा हूँ तो किसे ना बेरा। अरे ये लेके आवां, सब न्यू भूखे मरेंगे। भाभी, ये पकड़ो। क्यों थमने? पकड़ इसने। और आगे तै कित्ते जाण की जरूरत नहीं है, मेरे घर चली जाइए। कह आया हूँ उसती मैं, तेरे आली बेबे ती, वो आपे बना के दे देगी। ठीक सै भाई? और डॉक्टर के दिखा था के भाई? सरकारी में इलाज चाल रहा भाई। सरकारी ने छोड़, या तो दिल्ली दिखा ले या गुड़गांव दिखा ले। ठीक सै? तुम किसी बात कर पवन भाई, दिल्ली गुड़गांव बात भाई, मैं चालूंगा, एक महीने की छुट्टी आ रहा हूँ, तेरा पूरा इलाज कराऊंगा, जो खर्चा लगेगा मैं दूंगा। बोल। भाई, मैं बोझ कोनी बनना चाहता किसी पे। बोझ क्यों है यार तू? बचपन की बात भूल गया? के कहा करता, आप ही दोनों भाई हाँ, अरे बोझ बना है। क्यों भाई? मैं नौकरी किसकी वजह तै लग गया हूँ? तेरी वजह तै। तन्ने पीसे दिए थे ना, जब लग गया था ना, फिर अरे तू न्यू कह बोझ बनूंगा मैं। बोझ कोनी भाई तू मेरे ऊपर। दिखा लो, जब इतनी कह है तो एकदम ठीक हो जाओगे। तो काम धंधा तो करोगे। या चाची आ गई। अरे, सै किमे आराम तेरे? सै माँ थोड़ा आराम। कद चालां, तड़के चालां, परसों चालां? देख ले भाई, तेरी मर्जी, पर बाकी मन्ने सही लगदा कोनी। भाई, मैं बैठा हूँ ना, तू एक काम कर लिए, ठीक हो जा, तन्ने न्यू लागे कि भी उधार होगी, धीरे धीरे दे दिए, ठीक सै फिर? इब तो ठीक सै। ठीक है भाई। चलो ठीक है, तड़के चालांगे। के बात, किस तरह पवन आया था, हैं? खाना ले आया घर पर, पनीर की सब्जी बताओ था और पूड़ी। ठीक सै बेटी, के करां, पेट तो भरना ही पड़ेगा। और बढ़िया डॉक्टर कह जा, इलाज हो जा, तो ये ठीक नहीं हो जा? कोई ना माँ, हो जाऊँ। कह रहे थे वे, दिल्ली लेके चलूँगा भाई, और मैं करवाऊँगा तेरा सारा इलाज। तो किसी बढ़िया हॉस्पिटल में दिखावांगे तो ठीक हो जाओगे जल्दी, और फिर लाग जाएंगे किते काम धंधे। ठीक सै बेटी, दिखावांगे। और ऊँ भी यो छोरा बहुत बढ़िया है। जे कोई दिल तै मदद करे ना, तो न्यू नाट्या ना करो, समझे? अरे तू ठीक हो जाएगा जब इनके दे देंगे धीरे धीरे, हैं? ठीक है। बेटी, जा, किमे खुआ दे इसने, और दवाई ले लेगा फिर यो। कुलदीप, चिंता ना करा कर बेटा तू, सब किमे ठीक हो जाएगा, बस भगवान पे भरोसा रख, हैं? ठीक है माँ। लेट जा, कर ले आराम। थमने किमे आराम लाग गया कि नहीं थोड़ा बहुत उन दवाइयां तै? शायद तो ज्यादा तो कोनी। अच्छा। कोई ना, आजकल के कहा था पवन, दिखा आइयो काल जाके एक बार। जावांगे। रिपोर्ट भी ना ले रखी हॉस्पिटल तै, लेके जाओ। भाई। अक्षय। लेटा रह, लेटा रह। हाँ, ठीक सै भाई? हाँ, मैं तो ठीक हूँ, अपनी बता। सै आराम भाई। आराम है? लिया था दवाई दुई? दवाई चल रही भाई। अच्छा, तो किमे रिपोर्ट रिपार्ट में क्या बताऊँ है? किमे न्यू कह लंबी दवाई चल रही भाई। कर दे री भाभी रिपोर्ट। उनने का जिक्र करूँ थी, दूसरे हॉस्पिटल में ले जाण की सोचां थे, और रिपोर्ट है वे उड़े ही हॉस्पिटल में है, मैं तो कदे ल्याई ए ना घर ने। रिपोर्ट तो छोड़ो भाभी, दवाई तो मतलब दवाई ले आओ भाई। रोटी राटी खा ली? रोटी तो किसी देवर, थारा भाई तो दलिया ही खावा है, दलिया बना दिया था। भाई तो दलिया ही खाओ है। आज मैं भी न्यू सोचा, मैं मिठाई ले रहा था घर ने, मखा जाके सब्जी ले आऊँ थारे ते। बनाई होगी किमे? ना ना, उरे किसी सब्जी कोनी बनाई किमे भी। फिर तमने क्या गेल खाई? रोटी ये खाई थी, लस्सी ले ली गेल्यां। देख्या, कहूँ थी ना मैं। सब्जी ना बनाई? ना ना, हमने कोई सब्जी ना बनाई। बुलाइए छोरे ने। हर्ष, के बात, के हो गया? रुक जाओ। किसी बात करे तू अक्षय भाई? बेरा ही पाट जाएगा था। भाई रुक तो जा। हर्ष। किमे ठा ल्याए के यो घर तै? ना, ना। के बनाया था तेरी मम्मी ने? वो पनीर की सब्जी और पूरी और वो जलेबी। जलेबी कौन ल्याया था? पापा। ले। मन्ने शर्म आवै भाई आज। तेरे खातर मैं घर में कलेश करता रह्या और अपनी जेब में तै काढ़ काढ़ के तन्ने देता रह्या। मन्ने कदे फर्क नहीं समझा, लेकिन तू इतना बड़ा झूठा लिकड़ेगा, मन्ने ना बेरा था। रुक, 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 के बोली तेरी माँ? तेरा पापा बीमार कोनी? के करया करे? तन्ने रपिये चाहिए थे ना भाई, मांग लेंदा, मैं नाटदा। अरे बीमारी का ढोंग करे बैठा है। शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत है। किसी बात करण लाग रहा है तू? चुप हो जा भाभी बस। तो एक बात बताओ, और बालक तै के चुप हो जा। के हो रहा है उसके बाबू के? बालक कदे झूठ कोन बोले करे, तन्ने ना बेरा हो तो। इब्बे भी बोला है। माँ रहने दे। इब्बे भी बोला है के इब्बे भी? देवर, मैं कोई झूठ ना बोल रही। इब के कह दूं इस तै, नू बता दे तू मेरे। झूठ साच सारी आगे है। ठीक सै। कोई ना, मारो इसके दो थप्पड़, बुलवा दो झूठ। मन्ने कोई थप्पड़ ना मारने। ना खाई फिर इसने। इब तेरी आंख्यां पे इसके नाम की पट्टी बंध रही है, या तो मैं खोल भी ना सकती। भाभी, पट्टी इसकी नहीं, थारी दोनों की बांधोड़ी बंध रही थी मेरे। देवर। और जो मैं विश्वास करता रहा, और आज मन्ने ना खुद तै नफरत होगी। देवर, तू मेरी बात तो सुन ले एक बार। इसे भाई होया करे। छोरे, के बोलने लग रहा है? शर्म। माँ, मन्ने मत बताओ के शर्म हो के नहीं, इसने बता। हर्ष, जा। एक रपिया खातर सब किमे जमीर बेच दिया अपना। तेरा चाचा पवन ने बुला के ल्या, इब्बे जा, अर नू कह दे इब्बे आओगा वो भी। पवन के करेगा मेरा इसमें? वाह जी वाह, पवन ने बुला के ल्या। बात का बेरा ना हो ना, बोलण दे ना तुमने। रहने दे माँ, रहने दे। आ गया ना सतसामी, कहूँ थी मैं। जब वो ना ही सुन रहा, तो के बताओगे उसने? या सही कहा करती मेरे ते। बात पे यकीन करे, तो इससे बढ़िया चुप हो जा। और इब थारी नौटंकी में आ जाऊं मैं, थारी सारी मान लूं? या कति सही कहा करती मेरे ते। कुलदीप, क्या बात होगी भाई? बताओ, क्यों बुलाए हो? के बात होगी? पिट दो ढूंढ। इनका यो शक सै, थारा भाई बीमारी की नौटंकी कर रहा है और आज हमने घर में पनीर, पूड़ी, जलेबी ये बनाए हैं। के बात, तन्ने तेरे भाई पे जमा भी भरोसा कोनी के? मैं दे के गया हूँ ये चीज, मेरे घर तै। यो रोण लाग रहा था, मैं भी खेलूंगा, मैं भी चीज खाऊंगा। रो, पट्टी हटा ले तू। भाई कुलदीप, मैं तो तन्ने लेण खातर आया हूँ, चल चालां। कोई फायदा कोनी पवन भाई, इस तै ना कहवै। इसने मदद कर राखी मेरी, भाई छोटा। ये मदद कर राखी है, तन्ने मदद करी होगी इसकी पहले। तेरा छोटा भाई है, सब किमे तो तन्ने इस पे लगा दिया। उसने कौन याद रखे भाई, जब माड़ा टेम हो ना, जब यो यो है, लोग एहसान करे ना, फिर उन्हें गांव भी है, जब भी तो मैं नाटू था। कम तै कम रिपोर्ट देख लेंदा, रिपोर्ट देख के फिर बोलता। भाई, मैं तड़के दिल्ली लेके जाऊंगा इसने। ठीक भाई सै ना? पवन, रुक जा एक मिनट। तेरी गलती मैं तो मैं इसके सिखाए में आ गया और किमे इस बालक ने बता दी। भाई, सुन। तेरे बालका के झूठ भी बोली जा सके है। अरे मेरे तो इनने भी ना बताई। और बालका ती साच बतावे कौन है? नू बता दो ना। मैं नाट्या करता इसतै कि किसी का हाथ ना फैलाओ, किसी का आगे भी। बाद में सब जात लेंगे ना। यो अपना है, वो भी अपना, सब अपने हैं। अपने तिस तिस ही करे बाद में फिर, जब गाँव है जब। तो भाई मैं नाम दे बता दे। आदमी भूखा मर जाओ बढ़िया। कुलदीप भाई, रो ना, पहले तबीयत डाउन है तेरी। देख भाई, मैं भी इसकी बातों में आ गया, इब नू ना करे। मैंने कदे आज तक शक करया था, बह गया मैं आखिरी में। क्या करना है, सीख पत्थर ने पाड़ दिया करे, भाई मेरे गेले बनी है। मैं तो नहीं कहूँगा, भगवान किसे माड़ा टेम ना लाइए। ना भाई देख, नू ना करे, रोवे ना। बेबे, मेरे तै गलती होगी, मन्ने तेरे कन्नै नू बर्ताव नहीं करना चाहिए था। बहुत बड़ी गलती कर दी मैंने। मैं बालक के सिखाए में आ गई। अरे ओ घटिया, तेरी वजह तै ना मेरा राम बरगा भाई देखो कर रोण लग रहा है। आज वो मैंने इतना लाचार कर दिया, इतना शर्मिंदा कर दिया, तन्ने शर्म नहीं आई थोड़ी बहुत भी? कोई बात कोनी भाई, मैं तेरा एक एक रुपया चुका दूंगा, कुछ भी कोनी राखूं। ना भाई। बेबे, मेरे तै गलती होगी, ये सारा करा धरा मेरा है, मन्ने माफ कर दे। आगे तै कदे नहीं करूंगी। तू कोडे पे आ घर पे, तू किमे लेना, मैं तन्ने कदे नहीं नाटूंगी। भाई साहब, मेरे पर गलती होगी, इनकी कोई गलती कोन्या। कुलदीप, कर दे माफ, फिर भी तेरा छोटा भाई है। तू मेरे तै कहा था ना पवन भाई कि मैं तेरी मदद करूंगा, मैं न्यू नाटूं था तन्नै मदद देख भाई। भाई, क्योंकि मैं मर जाऊंगा ना, तो भी कोई बात कोनी। भाई, मैं दोस्त हूँ, मरे तेरे दुश्मन। ये बेइज्जती कोनी उठे भाई। पवन भाई, मैं गलतफहमी का शिकार था। कुलदीप, कर दे, अरे, छोटा भाई है। और देख सा खेलण लगा तो मेरे के लोड हो गया। अरे मेरा नहीं बेरा, हैं? कदे छुपाया तेरे तै कुछ? अपने तै पहले तेरे खातर ल्या दिया था हर चीज। फिर आज तेरा ब्याह हो गया, 2-4 साल में इतनी प्यारी होगी तन्नै, तेरे भाई पे सवाल खड़े कर दिए, जिस भाई ने कुछ नहीं देखा तेरे खातर दिन रात। ना बोलो भाई। मुझे बेकौन था, मैं मर जाऊं तो ठीक था। ओए। ना भाई। के बोलण लग रहा भाई? मैं माफी मांगू भाई, तेरा छोटा भाई हूँ भाई, माफ कर दे। बनना चाहिए, जो पाड़ तिवाड़े करवा दिए भाई भाइयां में। माफ कर दे भाई। कोई बात कोनी भाई, छोटा भाई तू, मेरे हाथ से माफ फिरेगा, कुछ भी गलती कर दे। भाई, जब मेरे गेल चालेगा ना आज, तो ही मानूंगा माफ करया है। मेरे गेल रहना पड़ेगा ये। भाई। ना भाई, चल ना, मैं जाऊंगा नहीं। चल ना सुख। मैं आड़ै अपना सर मार मार के आड़ै मर जाऊंगा। भाई। देख ले। खट्या कोनी होता। ना भाई, काटांगे, मिलके काटांगे सारे। इतनी जिद्दी कर रहा है तो चले जा भाई, समझा कर। सारे इकट्ठे रहांगे। हाँ बेटा, ठीक है अक्षय। चलो, होली का त्योहार है, सारे इकट्ठे मनावांगे आज खुशी खुशी। चल भाई। चल भाई, और भाई ने बढ़िया झाला हॉस्पिटल में लेके सारा इलाज करवाऊंगा।